मैंने दीवानगी की हद तक उन्हें पढ़ाया है। मेरा जज्बा वही रहा है कि मैं बच्चों को बड़ा बनाऊं, मेरे से बड़े बच्चे बनना चाहिए, मेरे से बड़ा ऑफिसर बनना चाहिए मेरे बच्चे। यही मेरा जज्बा रहा। और मेरी प्यार करती थी। सबसे पहले तो प्यार बच्चों के लिए टीचर को होना चाहिए। आप पैसे के लिए नौकरी नहीं कर रहे हो, प्यार बच्चों को दो। वो बच्चा डरता है टीचर से, परंतु आप प्यार करोगे, चाहे वो गधा रहे, चाहे वो होशियार रहे, वो आपको प्यार करेगा, आपके पीछे दीवानों की तरह घूमेगा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप सबो झन ला शिक्षक दिवस के बहुत बहुत शुभकामना हे। आज हमर बीच में ऐसे शिक्षक हे संगवारी हो, जोन मन ला राष्ट्रपति पुरस्कार मिले हे। अउ आज इखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। तो हमर बीच में हबे डॉक्टर जेरी पुष्पा मैसी मैम हे। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करथों मैम से। मैम, सबले पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद सर, आप मन ला। और आज शिक्षक दिवस के मौके पर आप लोगों को मैं बधाइयाँ देती हूँ। सबले पहले आप मन अपन परिचय अच्छा से बताओ। हाँ, मैं अपना परिचय अच्छे से बताना चाहूँगी। और काबर कि मैं चाहत हूँ मोर छत्तीसगढ़ के लइका मन आगे बढ़ें, जैसे मैं बढ़े रहे हूँ। मोला तो हिंदी नहीं आत रहिस हे शुरू शुरू में, मैं घर में छत्तीसगढ़ी बोलत रहे हूँ। मोर दाई घलो छत्तीसगढ़ी बोलत रहिस हे ओ जमाना में। तब ओ जमाना में मैं छठी कक्षा में पढ़त रहे हूँ। तब से मैं बहुत स्मार्ट रहे हूँ, बहुत तेज तर्रार रहे हूँ, क्योंकि मोर घर में बहुत गरीबी रहिस हे। मोर दादी दादा मन हा मोर मौसी ला पूरा जायदाद दे दिन और हमला घर से निकाल दिन और हम हा एक टूटा फूटा घर में रहत रहेन, जेमे दरवाजा खिड़की नहीं रहिस हे। और मैं स्कूल वैसे ही नंगे पैर जात रहे हूँ। मोर पास स्कूल के ड्रेस भी नहीं रहिस हे। टीचर मन अपन पैसा मंगा मंगा के मोला ड्रेस देते रहिन हे। नंगे पैर स्कूल जा जा के, परंतु कक्षा में पहला आत रहे हूँ। तो मैं आज छत्तीसगढ़ के लइका मन ला यही कहने का प्रयास करत हूँ कि कुछ भी हो, गरीबी हो, तकलीफ हो, मुसीबत हो, हमको आगे बढ़ना है। हमन ला अपन माँ बाप के इज्जत ला मेंटेन करे बर हे। ऐसे नहीं कि हमन छत्तीसगढ़िया हन, हमन ला कुछ नहीं आवे। नहीं, हमन आगे बढ़ चुके हैं, हम महिला मन हा, और हमें अपन छत्तीसगढ़िया को आगे बढ़ाना है, इसकी संस्कृति ला आगे बढ़ाना है कि छत्तीसगढ़ी टूरी मन आगे से आगे बढ़े जा सकत हैं। जैसे मोला आप देखू कि कैसे मैं हा गरीबी में, मैं कोयला बिनने के लिए मैं वहाँ छोटी लाइन रायपुर में जात रहे हूँ, जो इधर उधर से पड़ा रहता था, और उसके बाद गोबर भी बिनती थी टोकनी में, और इस प्रकार छेना को जमा करती थी, ताकि बरसात में मोर दाई ला कोई तकलीफ ना हो। तो ए तरीके से मोर बचपना बीतिस बाबू। और ओकर बाद में पहला नंबर मैं हा आत रहे हूँ, और स्कूल में जो जो काम करत रहे हूँ, प्रोग्राम करत रहे हूँ, और टीचर मन सिखात रहिन हे, उन सबको मैं अपन मोहल्ला में करात रहे हूँ, चाहे ड्रामा हो, चाहे गीत हो और चाहे रैली हो। और हमारे आसपास के लोग मन शराब वराब पी के आत रहिन हे अंकल मन, तब वो हम टूरी मन ग्रुप में जात रहेन और अंकल आपका शराब नहीं पीहू, देख लो हम लइका मन ला आपका परामिस करे बर हे तो आप मन ला कि मैं शराब नहीं पीहूँ और अपन लइका मन ला हम पढ़ाबो तो हमार लइका मन ओ टीचर बनही, डॉक्टर बनही और बड़े-बड़े साहब बनही, कार में घूमही, हवाई जहाज में घूमही। तो ऐसे मोर पहले चाहत रहिस हे। ये छोटे टूरी ह का का सोचत रहिस हे, आप लोग सोच नहीं सकव। और आज वो का स्थिति में है, शिक्षक दिवस के दिन वो राष्ट्रपति के द्वारा मेरे को पुरस्कृत किया गया है। और राष्ट्रपति पुरस्कार अब्दुल कलाम जी जो स्वर्गीय रहे हैं, और आज भी हम देखते हैं कि उनके मार्गदर्शन में चांद की सवारी भी हो चुकी है। तो हम याद करत हन ओ अपन पूर्व राष्ट्रपति स्वर्गीय अब्दुल कलाम जी ला। तो मोर बहिन और भाई और लइका मन, तुमन ला मोर समान बने बर हे। मैं कैसे गरीब रहेंव, गोबर बिनत रहेंव, कोयला बिनत रहेंव, अपन घर के गरीबी ला दूर करके हम बड़े बनेंगे, पढ़ेंगे, पढ़ लिख हुआ नवाब, खेल कूद के हुआ खराब। क्या बात है जी, बहुत अच्छा लगिस आप मन के जीवन से जुड़े महत्वपूर्ण बात ला आप मन बताया हो, गरीबी से उठ के आप मन आगे बढ़े हो। मैम, आप मन के पढ़ाई कहाँ तक होए? पूरा कंप्लीट पढ़ाई ल बताओ, कहाँ कहाँ पढ़े हो और कहाँ तक आखिरी पढ़ाई होए हे? प्राइमरी स्कूल में मैं सालेम स्कूल में पढ़त रहेंव और मोर से पहले बड़े दीदी पढ़त रहिस हे, ओहर फेल हो जात रहिस हे और मोर बाप ह जात रहिस हे स्कूल में और हमन गरीब हन करके तुम फेल कर दिए मोर बड़े बेटी ला। ओकर नाम उषा रहिस हे। और उसके बाद, ओकर बाद 4 साल बाद जब मैं थोड़ा मिडिल स्कूल में गयेंव, तो मोर अपन आप मैं एडमिशन ले लेंव। मिडिल स्कूल में जब, अच्छा, चौथी कक्षा पास हो गयेंव, तो मैं ह वो सर्टिफिकेट ला लेके सालेम स्कूल में चले गयेंव। मैं अपन घर में नहीं बताएंव सर्टिफिकेट, ये कुछ नहीं बताएंव, मोला मालूम ही नहीं रहिस हे काबर माँ बाप ला बताए बर हे। टीचर मन बोली, "जाओ स्कूल में जाओ, वहाँ भर्ती हो जाओ।" और मैं ह वो स्कूल में गयेंव और वहाँ भर्ती हो गयेंव मिडिल स्कूल में। और मिडिल स्कूल में भी मैं पहला आत रहेंव। और जब हो गए तो मुझे सरकारी स्कॉलरशिप बर मोर टीचर मन किहिस हे कि जेरी पुष्पा खूब होशियार हे सब काम में, नंगे पैर आहे, गरीब टूरी हे, मगर काम में बहुत तेज है, दिमाग में बहुत तेज है। और मैं ह वहाँ स्कूल में रहेंव और घर में मोर ददा ह याद करत रहिस हे, ओकर दोस्त मन भी रहिन हे, "कैसे सामुएल, तोर बेटी कैसे पास, का रिजल्ट हे?" तो बोले, "मोला नहीं मालूम है, ला बुला ना तोला टूरी ला।" तो जेरी, जेरी करके बलाइन ओमन। तो मोला पूछिन, "ते कहाँ रिजल्ट तोरा?" "मैं तो भर्ती हो गए हूँ।" सब हंसन, "कौन बोला भर्ती करने? कौन बोलिस हे तोला?" "नहीं, मैं अपन आप से हो गए हूँ।" तो ऐसे मैं ह मिडिल स्कूल, सालेम स्कूल में भर्ती हो गयेंव और फिर हाई स्कूल तक मैं पढ़त रहेंव। और जो मोर बहिनी रहिस हे, मोर से 4-5 साल पहले वहाँ पढ़त रहिस हे और कभी-कभी फेल हो जात रहिस हे और मैं ह नंबर 1। और स्कॉलरशिप मेरे को 20 रुपया महीना मिलत रहिस हे। वो जमाना की बात अलग है नोनी मन, कभी आप मन कल्पना नहीं कर सको, वो 20 रुपया आज के 2 लाख के बराबर रहिस हे। हमन तो 4 आना फुट में तो जमीन ले रहेन, तब समझ लो कतेक रहिस हे। तो आप मन के आखिरी पढ़ाई कहाँ तक होए, आखिरी पढ़ाई? हाँ, तो ऐसे करके मोर, जरूरी है बताए बर कि मोर बाप ह लड़े बर जात रहिस हे कि फेल हो गए लड़की करके, पर मोर बर मोर पिताजी 20 रुपया महीना मिलत रहिस हे, तो ओकर पैसा मोर बाप ला दिए गए। और तब मोर बाप ने एक साइकिल खरीदा, एटलस साइकिल, और मैं वो इस एटलस साइकिल को नंगे पैर घुमा घुमा के जाती थी। और मैं बहुत खुश थी, मेरी गरीबी में, मेरी तकलीफ़ों में भी मैं खुश थी, क्योंकि मैं भगवान ला बहुत ज़्यादा मैं मान्यता देते रहे हूँ। ओ जमाना से, बचपन से मैं अपने ईश्वर को मानती थी। तब ईश्वर हा मोला बुद्धि ज्ञान दीस और उही के कारण मैं अतेक आगे बढ़ सके हूँ। तो उसके बाद कॉलेज में गयेंव, वहाँ गर्ल्स डिग्री कॉलेज में गयेंव और वहाँ भी बीएससी पहला नंबर मोला मिलिस हे। और ओखर बाद एमएससी करे बर मैं कहाँ जाहूँ, का करे बर है मोला एमएससी, कहाँ, कौन कॉलेज में जाहूँ? ओ टूरा मन ह तो सताथे, ओ साइंस कॉलेज के, तो मैं नहीं जाऊँ, मैं साइंस कॉलेज में नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। तो मोर जीजा जी रहिस हे ओ सागर में, तो बुला लिस मोला और मैं वहाँ एमएससी कर लेंव और जूलॉजी में, प्राणी शास्त्र में एमएससी कर दी और मैं ह गोल्ड मेडलिस्ट बन गई, स्वर्ण पदक प्राप्त कर लेंव। तो सब कुछ भगवान यीशु मसीह के द्वारा मेरा सब कुछ हुआ है। तो आप मन अपन भगवान को याद रखे बर हे। तन ए उम्र में, टीनेजर उम्र में कभी इधर उधर भटके बर नहीं है। लड़की मन लड़का के पास बात झन करहू। अपन गरीबी ला पहले दूर करो, अपन गरीबी ला पहले दूर करो, अपन माँ बाप के तकलीफों को आप उसको दूर करो। दूर करो और तब आगे बढ़ो। और मैंने वो गरीबी को अपने माँ बाप के दूर करेंव और वहाँ पर वो मेरा इमरजेंसी लग जाता था, लेक्चररशिप में डायरेक्ट लग जाता था, हमको बिना अप्लाई करना नहीं पड़ा, मैं कॉलेज में प्रोफेसर बन गई। और उसके बाद और पढ़ाने लग गई। और उसके बाद में मैं यहाँ गर्ल्स डिग्री कॉलेज में पढ़ाई बच्चों को और भिलाई स्टील प्लांट में लेक्चरर के रूप में आई। और उसके बाद मैंने बीएड किया, एमएड किया और पीएचडी। पीएचडी किया, क्योंकि यूनिवर्सिटी में, रविशंकर यूनिवर्सिटी में सब हिंदी मीडियम के बीएड कॉलेज खुल गए रहिस हे। तब सेंट थॉमस कॉलेज हा अंग्रेजी माध्यम के कॉलेज खोलिस। तब ओकर बाद मैं अंग्रेजी माध्यम के हेड ऑफ the department बन गएंव बीएड के। त आप सोच, कोयला बिनई लड़की कॉलेज में पढ़ाथे और अंग्रेजी वाले कॉलेज में पढ़ाथे, तब्बो मैं हा अपन छत्तीसगढ़िया बोलने में मैं शर्म अपन फील नहीं करेंव। वो मेरे गर्व के बात रहिस हे कि ये मोर देश हे, मोरी मातृभूमि, कैसे मैं भूल जाहूँ और अपन ला बहुत मेम साहब बताहूँ? नहीं, मैं हा छत्तीसगढ़िया हूँ, जिंदगी भर छत्तीसगढ़िया रहिहूँ और मोर छत्तीसगढ़ी लइका मन ला आगे बढ़ाहूँ। छत्तीसगढ़िया महिलाओं को आगे बढ़ाने की मेरी बड़ी तमन्ना है, वो आगे बढ़े, आगे बढ़े और खूब आगे बढ़े, यही मेरी तमन्ना है। जी मैम, जब आप मन पढ़त रहे तो आप मन के उद्देश्य का रहिस हे? पढ़े के पीछे का उद्देश्य रहिस? का बनना चाहत रहे हो आप वास्तव में? वास्तव में मैं बहुत होशियार रहेंव और वहाँ मोर बाप हा वो एक्सरे का अटेंडेंट था और डॉक्टर मन रहिस हे, ढेर सारे डॉक्टर मन रहिस हे। अरे जेरी पुष्पा तो खूब होशियार हे, मोर बेटी तो गधी हवय, वो पढ़ा दिही। तो मैं हा साइकिल में जाके टुकुर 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 साइकिल में जात रहेंव। वो जो ये है, हड्डी का डॉक्टर के लड़की मन दू झन रहिन हे, महान बुद्धू रहिन हे, पर उनको मैं पढ़ा के जाती थी, क्या क्या पढ़ाए हैं टीचर मन, ऐसे करके। तो ऐसे पढ़ते, तो डॉक्टर बोलिस हे कि सामुएल, तू अपनी लड़की को डॉक्टर बना, वो बहुत होशियार है। अब मैं, मोर ये थे, और मेरा डिसेक्शन है, जो बीएससी में करते हैं, जो मेंढक को काटते हैं, उसको देखते हैं, झींगा को काटते हैं, और वो क्या कहते हैं, अर्थवर्म, अर्थवर्म केचुआ। हमन छत्तीसगढ़ी में का बोलथे ओहर? हाँ। का बोलथे, बताओ ना। गेंगरवा। गेंगरवा, गेंगरवा के डिसेक्शन करत रहेन हमन। तो इतना अच्छा करत रहेंव मैं हा कि टीचर मन कहत रहिस हे, "जेरी पुष्पा, तोला तो डॉक्टर बनना चाहिए, तू तो ब्रेन का, दिमाग का भी अच्छा से धीरे धीरे कर सकती है।" तो मेरी कल्पना थी कि मैं डॉक्टर बनूं और मैं न्यूरोलॉजी बनूं, जिसमें कि वो पागल हो जाते हैं, कुछ थक्का जम जाता है दिमाग में, वैसे डॉक्टर बनहूं कहिके। पर सबसे ज्यादा का रहिस हे, पैसा मोर बाप के पास नहीं रहिस हे। ओ समय तो 20 रुपया एडमिशन फीस रहिस हे, तो कहाँ देतेन हमन 20 रुपया? और मैं थोड़ा सा गुस्सा हो जात रहेंव बचपन में। मैं अपन बाप से बोलेंव, "नहीं, मैं नहीं पढ़े बर हे मोला डॉक्टरी, मेरा एमएससी करहूँ, मैं आगे बढ़ जाहूँ।" तो मोर जो ख्वाहिश रहिस हे, वो नहीं पूरा होइस, पर फिर भी मैं आगे बढ़ते गएंव, हिम्मत करेंव, पैसा नहीं रहिस हे, तब भी मैं आगे बढ़ते रहेंव। सिंपल सीधा सा कपड़ा पहनना, लड़का की तरफ देखना नहीं, लड़के से बात नहीं करना, ये हमारा है। तो आज वो जो टीनेजर बच्चे हैं, उनको माता पिता देखें, उनका लड़की किसके घर जा रही है, किससे बात कर रही है और कहाँ जा रही है, ये माता पिता का कर्तव्य होही। तभो लइका मन ह अपना कंट्रोल में, नियंत्रण में रइही। और ओ मन अपन शारीरिक के इच्छा के कारण ये सब करथे, तो पूरा समाज बिगड़ जाथे। बेटा बेटी लोग, तुम लइका मन ला मैं कहत हंव, लड़का मन ला कहत हंव कि अपन परिवार ला देखू, अपन भविष्य ला देखू कि तुमन ला का करे बर हे। ऐसे नहीं कि वो लड़की अच्छी, सुंदर है, ओकर बाल सुंदर, ओकर नाक सुंदर, कोई देखे के जरूरत नहीं है। आप ला देखने भर हे कि आप मन पढ़ें, अच्छा से पढ़ें, ध्यान से पढ़ें और अपने माता पिता का नाम ऊंचा करे। तो मैंने तो नाम ऊंचा कर दिया अपन बाप के। सब डॉक्टर मन कहिथे, "अरे, एकर टूरी हा तो बहुत होशियार हे, अरे, टूरी हा तो बहुत होशियार हे।" तो मोर बाप खुश होत रहिस हे, "ले ना बेटी गाना गा ना, ले ना बेटी गाना गा ना।" तो मैं हा गात रहेंव अपन धर्म के गाना, और तो पिक्चर के गाना तो मोला, मैं तो पिक्चर देखत नहीं रहेंव वो जमाना में। रात और दिन घर के काम और मट्टी ढोहाई और ईंटा ढोहाई और घर के काम। जी। तो कहाँ तो मैं करहूँ, पिक्चर देखूँ और लइका मन से यहाँ पर खेल में उस्ताद रहेंव, पिट्टुल खेलत रहेंव और खो खो खेलत रहेंव। खूब छत्तीसगढ़िया खेल खेले रहेंव। और वो चुकिया लेकर के वो सब बैला चुकिया वो चलाती थी मैं सब जगह। पोरा तिहार में। हाँ, पोरा तिहार में। अभी हो रहा है पोरा तिहार, तो मैं वैसी नांदिया बैला लेके घूमती रहती थी। सब बोलते थे, "अरे जेरी, क्या कर रही है, क्या कर रही है?" तो पोला खेलहूँ ना, पोला तिहार ला मैं मनाहूँ, काबर नहीं लूँ? तो मोर माँ हा गोल बाजार से सब खिलौना लेत आत रहिस हे। और मैं रस्सी बांध बांध के ओला घुमात रहेंव, चक्की भी रहिस हे। तो ऐसे काम खुशी से मोर जिंदगी ये के हुई। तो आप मन, लइका मन ला मैं बता देत हंव, ओ पुष्पा आंटी खूब गुस्सा हो जाही अगर तुमन पढ़हू नहीं तो। अब बड़ा अपन माँ बाप का नाम ऊंचा करहू, अपन छत्तीसगढ़ के नाम ऊंचा करहू और अपना देश के नाम ऊंचा करहू। याद रखो, कोई जाति और पाति नहीं है, कुछ नहीं है। सब लोग पूरे लोग हैं, हम सब भाई बहन हैं। कोई अन्य जाति और दूसरा जात नहीं है, हम सब एक हैं, एक दूसरे को प्यार करते हैं, एक दूसरे की मदद करते हैं, तभी तो हम पढ़े लिखे हैं। पढ़ लिख करके हम अपना ही अपना देखें, ऐसा नहीं, हम अपने समाज को भी आगे बढ़ाएं, यही मेरी कामना है बेटा। जी। अच्छा मैम, ये बताओ, आप मन ला राष्ट्रपति पुरस्कार मिले हे, त कैसे मिलिस? का काम बूता करे हो आप मन ह, तेखर वजह से आप मन ला राष्ट्रपति पुरस्कार मिलिस हे? अब ये कब मिले रहिस, थोड़ा बताओ हमर तरफ से। हाँ, मैं ये भी बताना चाहूँगी कि कैसे मोला राष्ट्रपति पुरस्कार मिल, कौन मोर पहचान के थे तो, तोर मन रिकमेंडेशन करे दे, ऐसे ही वाला कुछ नहीं। मैं हा समाज के लिए बहुत काम करत रहेंव, हर हमेशा साफ सफाई और लइका मन ला पड़ोस के जमा करके रैली निकाल, सफाई करो और मच्छर को दूर करो और पानी जमा मत करो। बचपन से मोर ये है, मोर आदत रहिस हे और मैं लीडर वो जमाना में रहेंव और अतेक करके ड्रामा मैं नुक्कड़ नाटक करत रहेंव अपना ड्रामा बना बना के और मोर माँ मन ला, मोर आंटी मन ला, सबो झन ला बला करके सांझ के हमन सब ड्रामा करे, कोयला पीस पीस के हमन ऐसी भौं को बनात रहेंव और ईंटा पीस पीस के गाल में लगात रहेंव। ओ जमाने में लिपस्टिक कहाँ रहिस हे? ये सब काम करत रहेंव मैं, हाँ। तो वो लोग बहुत खुश रहिस हे, तो ऐसे कर करके मैंने ये, और जब पढ़ लिख गया हूँ, मैं एमएससी कर लेंव, तब मैं कॉलेज में ये सब काम कराई, सब लोगों को रैली निकाली, नशा विरोधी, शराब मत पियो, और साक्षरता के लिए और हर किसी के लिए वो मच्छर उन्मूलन कार्यक्रम में सब जगह मैं ये करत रहेंव। और एक मद्रासी तो हमार वो हेड रहिस हे, डायरेक्टर रहिस हे, ओला तो हिंदी नहीं आत रहिस हे, त वो मोला ले जात रहिन हे अपन कार में कि चल हमन वो कैंप करे बर जाथन, और वैसी मैडम ला, पुष्पा मैडम ला ले चलव। अब पुष्पा मैडम ला तो सब भाषा आत रहिस हे, ओला अंग्रेजी आथे, हिंदी आथे और सबसे बढ़ ले छत्तीसगढ़ी आथे। तो वो जा करके कुछ बताते थे, वो सामाजिक सेवा के लिए, वो मलयाली हमारे डायरेक्टर थे, तो उसको मेरे को उल्था करना रहता था। और मेरे गांव के लोग, आसपास के छत्तीसगढ़ के गांव में हम लोग जाते थे, तब वो गांव में जब लइका मन खूब चिल्लात रहिन, नहीं बैठे, चाव, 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 तो वो जो मद्रासी डोकरा हे, मोला बोलत रहिस हे, "मौसी मैडम, आप कंट्रोल करो ना, कंट्रोल।" तो मैंने लइका मन ला मैं ऐसे कंट्रोल, काबर कर, देखना डोकरा हे, करिया डोकरा, जो कुछ बोलत हे, "काबर तुम लोग ये करत हो, तुम लोग अपन बदनामी क्यों करत हो, चुपचाप बैठे हो।" डोकरा बोलिही, "अब मैं हा छत्तीसगढ़ी, हम तुमन ला बताहूँ, का बात है?" तो लइका मन एक तरफ से बैठ जात रहिन हे, "अब तो तुमन ला मिठाई भी दिही ना, ये सब प्रोग्राम के बाद।" अच्छा, तो फिर बच्चे शांत हो जाते और वहाँ पर वो अपना वो जो उन्मूलन है, जो मच्छर है और भी जो आजकल की जो बीमारी हो रही है, वो कौन सी बीमारी हो रही है मच्छर से? डेंगू। डेंगू, वो जमा रहता है पानी, तो इसको बताना, सड़क को साफ करना, सड़क की सफाई करना, सड़क बनाना, बच्चे लोगों को सड़क बनाना, ये सब चीज़ सिखाते थे। तो मैं ह साथ देत रहेंव, लइका मन, तुमन चुप रहो, वो हमार भलाई के लिए आथे, तो हमन उमन ला इज्जत देना चाहिए ना। और आ तो आ रहे हैं, वो हमार खाऊ भी देते हैं वो मन। तो ये कौन से सन में मिले रहिस आप मन ला? एखर अलावा वो कौन कौन से सम्मान मिले हैं? मोला तो 2003 में ये राष्ट्रपति पुरस्कृत मेरे को मिला। और मैंने अपना सारा वो प्रोग्राम जो जो की थी बचपन से लेकर आगे तक, और मैं ह जब स्कूल में जब टीचर रहेंव, तो मैं ह का करत रहेंव कि अपन पैसा ला जमा कर करके मैं गरीब टूरी मन ला ओकर फीस चुकात रहेंव, क्योंकि मैं गरीब रहेंव। तो वही उसके याद में मैं भगवान से मैं प्रण करत रहेंव कि भगवान, मैं गरीब लइका मन ला पढ़ाहूँ, जेकर फीस नहीं दे सकय, तो ऐसे फीस देत रहेंव मैं। हाँ, तो जो नौकरी में तो उनका फीस, कभी कभी तो ड्रेस भी मैं सिलवा के दे देती थी। मोर दिल में बहुत शांति मिलत रहिस हे, जब मैं गोबर बिनत रहेंव और कोयला जमा करत रहेंव, लकड़ी चीरत रहेंव और नेव बनाते रहेंव, तो का मैं ह ये लड़की मन ला, मैं चाहे वो जात मात पात का कोई बात नहीं, मुसलमान टूरी मन ला मैंने एडमिशन दे दी है बीएसपी में, और दूसरे जो बीएसपी नहीं रहते उनको एडमिशन नहीं मिलत रहिस हे। मैं ह उसका बाप बेचारा पेट्रोल भरत रहिस हे, ओको ला एडमिशन दे देंव साहब ला हाथ पर जोड़ करके। और दो तीन लड़की मन रहिन हे, वो सब दूसरे जात के रहिन हे, और वो सब लोग डॉक्टर बन गए, तो बन गए उन लोग, तो वो मन मोला बहुत प्यार करते हैं। तो आप मन जेन जेन ला जैसे बहुत झन ला पढ़ाए हो, ते मन बड़े बड़े डॉक्टर बन गए होही, नेता घलोक होही, नेता, हाँ। टीचर होही, बहुत बड़े बड़े पद में होही मैम। हाँ, बहुत बड़े पद पर, सबसे बड़े पद पर तो हमारे जो ये है राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष रही हैं मैडम, वो मेरी स्टूडेंट है, बहुत प्यारी, बायोलॉजी वाली है। वो मोला एक बार देखिस हे तो चिल्लात रहिस हे, वो मोर प्रिंसिपल आवत हे, ओला लो, ओला लो। मोर दिल तो बिल्कुल गदगदा गे कि मोर पढ़ाए टूरी ह मोला चिन्हिस। मत, मैडम आथे, मैडम आथे, बुलाओ, बुलाओ। तो सोच लो, मैं ह पढ़ा रहे हूँ टूरी ह, वो उपाध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष। जी, नहीं तो कई झन बड़े पद में जाए के बाद भुला जाथे। वो, पर मोर प्यार, प्यार है मोर आपसे। प्यार। जी। मैं बहुत प्यार सबको, बच्चों को करती थी, उनकी परवाह, जो बच्चा नहीं आता उसका। रिसेस में मैं चित्र बना देती थी ब्लैक बोर्ड के ऊपर, ये दिमाग के, ब्रेन का, कभी हड्डी का, कभी इसका चित्र बना। मैं चित्र बनाने में बहुत उस्ताद थी। और बच्चे रिसेस के बाद आते और उसके बाद फिर बैठ जाते। मेरे को कोई नहीं भूला, मेरे को और किसी से मेरे को रिकमेंडेशन नहीं मिला। मेरे बच्चे जिनको मैंने पढ़ाया है, वो मेरे पीछे दीवाने हैं, जी। क्योंकि मैंने दीवानगी की हद तक उन्हें पढ़ाया है। जी। मेरा जज्बा वही रहा है कि मैं बच्चों को बड़ा बनाऊं, मेरे से बड़े बच्चे बनना चाहिए, मेरे से बड़ा ऑफिसर बनना चाहिए मेरे बच्चे। यही मेरा जज्बा रहा। जी। और मेरी प्यार करती थी, सबसे पहले तो प्यार बच्चों के लिए टीचर को होना चाहिए। आप पैसे के लिए नौकरी नहीं कर रहे हो, प्यार बच्चों को दो। वो बच्चा डरता है टीचर से, परंतु आप प्यार करोगे, चाहे वो गधा रहे, चाहे वो होशियार रहे, वो आपको प्यार करेगा, आपके पीछे दीवानों की तरह घूमेगा। मैं एक स्कूल में गई, स्कूल सुधारने के लिए प्रिंसिपल में ट्रांसफ़र हो गया। मेरा रिजल्ट ख़राब था, वहाँ पर दूसरे प्रिंसिपल थे, तो वहाँ ट्रांसफ़र हो गया कि रिजल्ट सुधारना है। तो मैं, हाँ, रिजल्ट सुधारे बर गेंव और मोर स्कूल के रिजल्ट 98 परसेंट हो गए। सीबीएसई स्कूल रहिस हे, तो हर बहुत खुश हो गए मोला और प्रेसिडेंट अवार्ड के लिए मोला रिकमेंडेशन दे दिन हे। जो जो काम करत रहेंव मैं ह, जहाँ जहाँ स्कूल खराब रहिस हे, सब ला कहिथे, "मैं ऐसी मैडम ला बला लेव, सब कुछ कर लिही, सब कुछ कर।" ओ मन के लेटरिन और बाथरूम 5 साल, 10 साल से लइका मन रिसेस में अपन अपन घर में लेटरिन बाथरूम बर जात रहिन हे। और मैं वहाँ पर, मोर पोस्टिंग होइस हे, तो मैं पूरा लेटरिन बाथरूम अपन हाथ से वो यहाँ से लोहा लक्खड़ लेकर के घुसा घुसा के चेंदरी फेंदरी टूरी मन वहाँ घुसात रहिन हे, तेला हटा हटा के मैंने वो साफ करा दे। अब बीएसपी को बोले कि मैंने साफ करा दे हूँ साहब, अब आप मन आओ और मोर स्कूल ला चमन बना दो। चमन बना दो, वाह। और चमन बन गे। और हमारे ईडी ओझा साहब रहिस हे, ओहर कहिथे, "मोला चीफ गेस्ट बनाहू तुमन, और मैं स्कूल ला देखे बर चाहता हूँ। तो आए और मेरे को ये वो प्रेसिडेंट अवार्ड जब मोला मिलिस हे, तब ओकर बाद वहाँ भिलाई में मोला सम्मानित किस हे। मोला झा साहब जो ईडी रहिस हे और वो सेक्टर 2 गर्ल्स स्कूल में मोला सम्मानित करिस। वो चाहत रहिस हे कि मैं अउ रिटायरमेंट के बाद अउ काम कराऊँ। सेल में वो कोशिश करिस मोर बर कि 2 साल अउ बढ़ा दो। तो मैं तब सेल में वो समय में उसका स्थिति उतना अच्छा नहीं रहिस हे। तब ऐसे मोला सब मन, मैं प्यार देंव और मुझे प्यार मिला, ये दोनों चीज़ है। दोनों चीज़, दोनों तरफ से। दोनों तरफ से। मैंने बच्चों को प्यार किया, गधा बच्चा, काला बच्चा, गोरा बच्चा, वो जात का, गरीब जात का, ऊंचा जात का, सभी लोग प्यार करते थे, क्योंकि मैं तो जात पात कभी नहीं देखी। मेरा छत्तीसगढ़ महान, सबसे बढ़िया छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया। यहाँ के लोग सबसे बढ़िया। जी मैम, तो आप मन हा ये बीच में, जैसे आप मन हा टीचर रहे हो, ओ दौरान कहाँ कहाँ गए हो? भारत के बात करो, भारत के कौन कौन सा हिस्सा में गए हो? भारत के अलावा विदेश भी जाए के मौका मिले रहिस होही आप मन ला? हाँ, मैं हा नैतिक शिक्षा देत रहे हूँ। जैसे आप मन ला मैं बोले हूँ, लड़का मन लड़की से कोई जरूरत नहीं है बात करे बर, ज़्यादा कुछ तकलीफ है, लड़की लड़की मन रहे, लड़का लड़का मन करे। हमार शरीर तो खराब है, वो हर गलत बात ला चाहथे मन में, पर अपन दृढ़, जब तक मैं साहब ना बन जाहूँ, मैं किसी को ध्यान नहीं दूंगी, मैं नहीं दूंगा। ऐसे करके लड़का मन ला भी सोचे बर हे, मोर माँ बाप मन कैसे पैसा लाथे, बर्तन मांज मांज के मोर फीस ला पटाथे, और मैं फेल हो जाहूँ तो वो का होही? नहीं, आप मन ला अपन माँ बाप के लिए भी सोचना है आपको। तो इस प्रकार, तो ऐसे ही करते करते सब जगह मेरा नाम फैलता गया, फैलता गया। और उसके बाद मेरे को विदेश में बुलाया गया, वहाँ साउथ अफ्रीका में, दक्षिण अफ्रीका में, वहाँ की राजधानी थी जोहानिसबर्ग। जोहानिसबर्ग था, और वहाँ पर बुलाया गया अपराधी बच्चों को सुधारने के लिए। अंग्रेजी में ओला का कहिथे? नहीं, नहीं, जुवेनाइल डेलिक्वेंसी ओला बोलथे, और हिंदी में ओकर नाम है अपराधी लइका मन ला सुधारे बर अपने विचार। तो मैं हा उसी के बाबत वो दक्षिण अफ्रीका जोहानिसबर्ग में गे रहे हूँ मैं हा, और मैं हा अंग्रेजी में बोलत रहे हूँ वहाँ पर, वो जेल के अंदर, लेडीज जेल में, लइका मन के जेल में जो वो आयोजक मन रहिन हे, वो बुलात रहिन हे, तो उनके साथ जाती थी। और वो मैं अंग्रेजी में बोलती थी, तो लेडीज लोगों के मैं प्रिजन में गई। प्रिजन को का बोलते हैं? हाँ, जेल में गई उसके। तो वहाँ पर तो मैं बोले, देख, एक थी, अब साउथ अफ्रीका के मन तो करिया कर, हमन भी करिया है, पर हमार से भी डबल तिबल करिया है ओमन, है ना? तो वो मोला देखत रहिस हे, अब मैं बोले हूँ उसके, मैं ऐसे अंदाज से मैं बोले हूँ, देख, तोर पति हा, चार तोर लइका है, तोर पति हा दूसर अउ डौकी रख ले हे, तो अभी तो तोर छुट्टी हो जाही अच्छा व्यवहार के कारण, तो तैं हा अपन पति ला माफ कर देबे। तोर चार लइका है और चारों लइका ला तू सही रास्ते पर चलाना। वो का कर दे, नशा का जो पाउडर था, वो उसको ले जा रही थी यहाँ से वहाँ। ड्रग्स। हाँ, ड्रग। वो ड्रग के कारण वो जेल में थी। तो वो तो रोने लग गई जब मैं बोली कि चार बच्चे हैं और आपका पति गलत औरत को रख लिया है। तो बोले, "कौन बताइस हे तोला?" तो मैंने कहा, "मोला कोई नहीं बताइस हे, मोर दिमाग में भगवान ने डालिस हे कि एक तो आदमी हा डौकी रख लिए हे और चार लइका मन हे, ओकर चिंता करे बर कोन होही? तो तोला जाए बर हे छूट के जेल से, और जब जाबे तो अपन आदमी ला माफ कर देबे, तभी जीवन अच्छा, फैमिली आपको अच्छा मिलेगा।" ऐसे कर कर के सबके पास जा जा के मैं वहाँ शिक्षा लेत रहे हूँ। तो मैं गए हूँ, साउथ अफ्रीका गए हूँ, और उसके बाद अमेरिका गई हूँ, और उसके बाद कहाँ गई हूँ मैं? स्वीडन गई हूँ, स्वीडन। और एक ठन अउ सिंगापुर। ये सब चार देश में, यानी पूरा कॉन्टिनेंट है पूरा विश्व का, वहाँ पर मैं सबको, सबके प्रॉब्लम को देख देख के मैं इहाँ सुधारे बर मैं लइका मन लग गेंव। और लइका मन रोत रहिन हे, और वो लेडी को जब मैं बोली तो वो रो रही थी, हिचक हिचक के रो रही थी। तब मैं बोली कि वो, मैं अंग्रेजी में मैं बोले, "What I have told, why she is weeping?" मैं का बोल दे हँव तेकर बारे में रोवत हे। तब वो टूरा ह जो अंग्रेजी से कन्वर्ट करत रहिस हे ओकर भाषा में, तब बताइस कि "You have shown the mirror of her life." आपने आईना दिखा दिया उसकी जिंदगी का, तेखरे वो रोवत हे। तो ऐसे ऐसे काम करे हँव बाबू मैं हा। में आईना दिखाए हव मैम आप मन हा। अच्छा, अभी आप मन के उमर कतेक होही? मोर उमर है 79। 80 पहुँचने वाला है। 80 पहुँचने वाला है। देख ले, ऐसे डोकरी हूँ मैं हा, पर जज्बा मेरा वैसे ही जवानी के जैसे। जवानी के जैसे, वाह जी। तो छत्तीसगढ़िया औरत मन ऐसे ही होथे, याद रखहू। मैं दूसरा देश, राज्य के नहीं हूँ, छत्तीसगढ़िया हूँ। हाँ। और अपन देश, अपन लोग और सबके लिए मोर लड़ने के जज्बा मोर पास है। जी, जी। मैम, आप मन जब पढ़ात रहे, ओ समय तो इंटरनेट वाला जमाना नहीं रहिस हे, तो कैसे टाइप के आप मन तैयारी करो जब स्कूल में जाओ, तो कैसे लइका मन सन आप मन के जो है पढ़ाए के जो है तरीका कैसे रहिस हे, ये सब ला थोड़ा बताओ मैम, कैसे आप मन तैयारी करके जाओ क्लास में, आप मन के कैसे रहे लइका मन के बीच व्यवहार? उस समय तो हमारे पास ये नेट नहीं था और टीवी नहीं था जिसमें कि वो सब शिक्षा दे सकें। केवल बुक्स रहती, किताब रहती, और गरीब लइका मन के पास तो किताबो नहीं रहिस हे। मोर पास भी नहीं, जब गरीब रहेंव तब नहीं रहिस हे किताब विताब, पर हमन नोट्स बनात रहेंव। जब टीचर ह सिखाते थे तो उसको नोट्स में ले लेते थे। तो इस प्रकार मैं जो अब जाती थी, पढ़ के जाती थी। और मैं टीचर मन ला एक बात कहत हूँ, जब आप मन सरकारी स्कूल में तुमन के पोस्टिंग हो गए हो, तो बस खत्म, पैसा और नौकरी, पैसा और नौकरी। नहीं, आप मन ला लइका मन को प्यार करे बर हे, प्यार करे बर हो, चाहे गरीब हो, चाहे धनवान हो, चाहे बड़ा आदमी के बेटा, उसको सामने बैठाए के जरूरत नहीं। हमन गरीब हैं, गरीबों की सेवा के लिए हम लोगों की नौकरी लगी है। ऐसा यहाँ पर टीचर लोग तो बिना पढ़े चले गए, किताब खोले और किताब को पढ़ दिए। नहीं बहनों, नहीं बहनों, ऐसा नहीं करना। भविष्य को देखो, छत्तीसगढ़ के भविष्य को आगे बढ़ाना है आपको। महिलाएं आगे बढ़ेंगी तो पति भी साथ देगा आपका, शराब पीना छोड़ देगा वो और अपने बच्चों को आगे बढ़ाएगा। तो इसलिए हमारी जिम्मेवारी है कि हम अपने बच्चों को बढ़ाएं और आगे बढ़ाएं, ताकि वो एक अपना जो भी उनको स्थिति बताती है, उसको पा सके और कह सके कि हम छत्तीसगढ़ के लोग हैं और हम बैकवर्ड नहीं हैं। एक बार एमएड करने गई, मैं एक किस्सा बतात हूँ। एमएड करने गई तो एक एमएड के टीचर दिल्ली में, सब हमन गए रहेन, मोर सहेली मन भी रहिन हे, तब वो पढ़ात रहिन हे, तब वो कुछ पढ़ाइस तो लइका मन पूरे ऑल ओवर इंडिया के लइका मन वहाँ पढ़े बर गए रहिन हे एमएड करे बर। तो वो लेक्चर दिस हे, लेक्चर कुछ समझ में नहीं आइस, तो चिल्लात रहिस हे, हूटिंग करत रहिन हे लइका टूरा मन। तब फिर मैं बोली कि शांत रहो, शांत रहो, रुको, मैं तो यहाँ की छत्तीसगढ़ की हूँ और मैं वो जो पढ़ाई उसको मैं चित्र बना करके उसको समझा दी, चित्र बना करके समझा दी। त्रिकोण, त्रिकोण का जो आधार है वो ज़्यादा है, फिर धीरे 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 वो कम होता है। तो जो नीचे का आधार है वो गरीब लोग हैं। हमारे देश में गरीब लोग, कर्मचारी लोग, कुली लोग वो हैं, उससे ऊपर जो बाबू है, क्लर्क हैं और प्राइमरी स्कूल टीचर है, उससे ऊपर लेक्चरर हैं, थोड़े से 100 लोग और इस प्रकार के, फिर आगे आईएएस ऑफिसर, फिर आगे क्या है, आईपीएस और फिर हमारे राजनीतिक नेता। इस प्रकार मैंने उनको समझा दिया, this is society, यही है सोसाइटी, यही समझाई है वो मैडम। सब लोग मोर बर ताली बजात रहिन हे। और फिर वहाँ के प्रोफेसर मोला बुलाइस, अंग्रेजी में बोलत हे, "Are you from Delhi? Are you from Delhi?" नहीं है, छत्तीसगढ़िया हूँ मैं हा तो। उन लोग छत्तीसगढ़ी लोगों के लिए कब उम्मीद ही नहीं कर सकते कि लोग ऐसे होंगे। हाँ जी। तो देखिए, आपको एक बनना है, एक आदर्श बनना है। आप बताना कि छत्तीसगढ़ी लोग तुमसे कुछ किसी काम में कम नहीं है। हमको मौका मिलेगा, हम उस चीज़ को प्राप्त करेंगे, अचीव करेंगे उस गोल को, गोल के ऊपर पहुंचने की कोशिश करेंगे। जी। मैम, अभी के जो हमर युवा पीढ़ी, अभी छात्र छात्रा मन ह हमर वीडियो ल देखत होही, ओमन ला कुछ बताहू आप मन ह कि जैसे कोई पढ़ाई करत हे, कैसे पढ़ाई करना चाहिए, कैसे पढ़ के आगे बढ़े, कैसे तैयारी करना चाहिए, का कहना चाहू आप मन ह? हाँ, मैं लइका मन ला ये सिखात हूँ कि सबसे पहले तो ओ मन ला रोज स्कूल जाए बर हे, एक दिन भी ऐसा ना हो कि वो ना जाए। कभी अब टीचर ह पढ़ाथे तो वो एक एक पाठ ला पढ़ाथे और एक एक पाठ में से वो एब्सेंट हो जाही, तब वो पाठ वो ओकर से दिमाग से निकल जाही लइका मन के। इसलिए सबसे पहले वो मन ला रोज स्कूल जाए बर हे। और दूसर से हा हा ही ही, इधर उधर और मस्ती नहीं, अपन काम से काम। बाथरूम जा रहे, दो जन जाओ, एक जन कभी नहीं जाना अकेले। सुनसान जगह में कभी भी नहीं जाना। सबको, दो लड़की लोगों के लिए, टूरी मन ला कहत हूँ मैं, हाँ, अकेला कभी नहीं जाए बर हे। टूरा लोगों से दूर रहो। दूर रहो का मतलब भाई बहन और वो सब अलग चीज़ है बच्चों, पर आप याद रखिए कि आपको अपने माँ बाप की इज्जत का ध्यान रखना है और ओखर सेती तुमन ला रोज स्कूल आए बर हे और जैसे जो जो पढ़ात हे टीचर हा, ओला नोट करे बर हे, नोट करके ओला घर में दोबारा पढ़े बर हे और अपना अलग से कमरा में या कोना में वो अपन कॉपी किताब लेकर बैठो और वो लिख लिख के, लिख लिख के प्रैक्टिस करहू, अभ्यास करहू कि आज मैडम हा का पढ़ाए हे, मोला समझ में आइस कि नहीं। और अगर नहीं आइस समझ में तो दूसर दिन मैडम से बोलहू कि मैडम, मोला नहीं समझ में आइस हे, प्लीज़ मोला बता देबे। तब वो टाइम देगी और तब आप आगे बढ़ सकते हो। दिमाग में अब देखते रहो, हमारे स्कूल में, जब मैं प्राइमरी स्कूल में रहे हूँ रायपुर में, तब हमें गुरु घासीदास म्यूजियम हमको ले गए थे, पूरा दिखाए पेड़ पौधा, ये पौधे का नाम ये है, ये पौधा का नाम ये है, ये पौधे का नाम ये है। तो इस प्रकार आप भी जो पढ़ते हो उसको देखो, समझो और याद रखो। तो आपको पढ़ना बहुत ज़रूरी है। टीचर की गलती कई बार रहती है, पर पूरी जिम्मेवारी आपकी है। आप मन ला ओ सब लेसन ला, सब पाठ ला दोहराव करो, दो बार, तीन बार, चार बार पढ़ू, तुमन ला अच्छा लगही। बैठे रहो, टीचर ह प्रश्न पूछथे स्कूल में, तो आगे आगे जवाब दुहू आप मन ला, तो आप मन ला भी अच्छा लगही कि हमारी प्रशंसा हो रही है, हमार टीचर हा खुश है मोर से। और देख कैसे मोला कहाथे, ला जा तो रे जेरी, एक गिलास पानी लाबे, तो मैं दौड़ के नंगे पैर एक गिलास पानी टीचर बर लात रहे हूँ। तो मोला अच्छा लगत रहिस हे, टीचर के प्यार मोला मिलिस हे। तो आप मन ला भी प्यार मिलही टीचर मन के, आप उनका इज्जत करहू और ओकर पाठ ला अच्छा से पढ़ के आहू, तब वो भी खुश होही कि मैं हा पढ़ाए हव और ये लड़की लड़का मन सब पढ़ के आए हैं, और वो खुश होही। रिजल्ट ओकर कक्षा के अच्छा होही, ओला इनाम मिलही कि अच्छे टीचर है, बेस्ट टीचर का उसको इनाम मिलेगा। तो इस प्रकार हमको स्कूल का भी इज्जत का ध्यान रखना है, माँ बाप की इज्जत का ध्यान रखना है, अपने राज्य का, छत्तीसगढ़ के इज्जत का ध्यान रखना है। कोई ना कहने पाए कि छत्तीसगढ़ में वो गलत काम हो रहा है, ये हो रहा है, कोई नहीं बोलना चाहिए, क्योंकि हमारा मातृभूमि है। इस भूमि के लिए हम नहीं सह पाएंगे बुरा, तो हमको सबको समझाना है। आप मार्गदर्शक बनोगे, तब ही आप छत्तीसगढ़ को आगे बढ़ाने में अपनी भूमिका जी। दे सकते हो। जी मैम, बहुत बहुत धन्यवाद, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो और बहुत ही अच्छा अच्छा बात बता हो। ये छात्र छात्रा मन ला, शिक्षक मन ला संदेश दे हो, सब झन ला संदेश दे हो आप मन हा, तो बहुत अच्छा लगिस आप मन से गोठ बात करे हन। तो बहुत बहुत महूँ आपसे बहुत खुश हूँ। मोला छत्तीसगढ़ी में बोले बर मौका मिलिस हे, बहुत दिन के बाद बोलत हूँ मैं हा। और मैं छत्तीसगढ़ी महिलाओं, छत्तीसगढ़ी बच्चों से बात करना चाहती थी बहुत, कि उनको मैं कुछ मरने के पहले इनको कुछ दे सकूं। मेरे जीवन का मकसद ये बच्चे हैं। जी। मेरे जीवन का मकसद तू है, मेरे जीने का कायम कारण तू है, मेरे जीवन का मकसद तू है, मेरे जीने का कारण तू है। मैं मरूँ या जीऊँ, तुम खुश रहो, मेरे जीने का मकसद तू है, मेरे जीने का मकसद तू है। बहुत सुघर। धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में डॉक्टर जेरी पुष्पा मैसी मैम, जोन मन ला जो है राष्ट्रपति पुरस्कार मिल चुके हे 2003 में। तो आज इखर सन गोठ बात करेन अउ अपन अनुभव ला साझा करिस हमर चैनल के माध्यम से। तो आज ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन। कैसे लगिस हमर इंटरव्यू, हमर गोठ बात, जरूर कमेंट करके बताहू। अउ मिलथन, ठीक है संगवारी हो, देखत रहो आप मन मोर मितान चैनल।